का बता। ये दे, धर के घूमत हन। मैं बता ना। नरेंद्र मोदी ला दान करे बर। उठ, उठ, भैया मन चल दिस। उठ ना, उठ ना, भैया मन चल दिस। मैं अब क्यों होश में आता नहीं, सुकून ये दिल क्यों पाता नहीं। ए, सुध भुला रहे हैं रे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे टुरा, त फ्रिज के ठंडा पानी ल कइसे ढारत हस? पीबो का करे हस त? हव अम्मा। काय? ओती सरबत पानी देथे, वो पूरा भर के लाहा डब्बा म। ओकरे सब डब्बा म ला खाली करत हा। कोने सरबत पानी बांटे रे? काकर पैसा अक्ति आए हे? कछु बांटत होही तेला सरबत पानी कहत हस? सरबतेच बांटत हे वो, जा देखबे, सब गाड़ी वाला रुक रुक के पियत हवय त। वो लाइन लग गे गाड़ी वाला मन के। हाँ। त? ले तो बनी जही, जा लेके आबे। अब धर दे। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। इते टिपवा धर ले बेटा, एक डिब्बा ले आनबे, 4-5 दिन ले पीबो। पीपा मा? हाँ। मेला धरत नहीं बनाए, गेलन धरे हैं दे, ए देला। जात हाँ, ले जा, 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 जा। चल गा। चल भैया, चल गा। कहाँ जाबो रे? चल ना, मोला कॉलेज लेके गा। हाँ, हाँ, मैं कॉलेज वहाँ नहीं जाऊँ। चल ना गा, मोर पेपर इंटरनल एग्जाम चलत हे गा। अरे, मैं नहीं जाऊँ कहे मतलब नहीं जाऊँ। तैं जानत तो हस, मैं कतका खूबसूरत आदमी हूँ। अउ घाम निकलिहा त करिया हो जाहूँ, तेकर ले बढ़िया मैं नहीं जाऊँ। हाँ गा, मैं तो फेल हो जाहूँ गा, तैं नहीं जाबे त गा। अरे, फेल वा नहीं होस रे, देख, इंटरनल एग्जाम दिलाना जरूरी नहीं है, मेन एग्जाम ह जरूरी है। ज्यादा है ना, धर चाबी। जा चला। चल ना गा, चल ना, मैं का कर सकती हूँ गा, मैं चलाए जानते तो चल। नहीं जाऊँ मतलब नहीं जाऊँ। चल ना गा, तोर गोरिया हो क्रीम ना हमें हाँ। नहीं जाऊँ यार। चल ना भैया, नहीं तो मैं फेल हो जाहूँ गा, चल ना गा, तोर पाँव परत हँव गा, चल गा। नहीं जाऊँ कहे ना, मतलब नहीं जाऊँ। मोर सहेली के नंबर दहा तोला। सही? हाँ। सहेली के? हाँ हो। तब हो नहीं जाऊँ। तोला आइसक्रीम खवाना है। तब हो नहीं जाऊँ। तोला 5 रुपया पैसा दहा। तब हो नहीं जाऊँ, तैं जा। हेलो। हेलो, कहाँ हस? अरे, मैं सरबत ले जा, तोरो सरबत लेके यहाँ ले। चल ना, मोला कॉलेज। थू, थू, थू। साले सवेरे सवेरे मनहूस लोगों की मनहूस शक्ल देख ली। नंदू, नंदू। अब ये कौन है बे? काय वो, काय हो गे? ओतके तार चिल्लात आत हस। कहाँ हे तोर बेटा नंदू हवा? मोर बेटा हा तो कतेकन डब्बा ला धर के कहाँ में सरबत पानी मिलत हे, तेला झोंका गिस हे। महूँ फोन लगा रहे, तोर बर सरबत पानी लेके आत हँव कहत हे, अउ कॉलेज छोड़े कहिया कहत हे, फोन ला काट दिस ना, सुनिस नहीं गोठ ला। मोरेच बेटा ला कथस, ओती चल, ओती चल कहिके, तोर भाई हर तो हवय, जान दबे ओला। अउ मोर भाई बिजी आदमी, ओती लोती बुता करत रथे वो, तेकरे ला ये ठेलहा बइठे रथे, तेकरे ला कथे नहीं ला। हाँ, वो मोर बेटा हा तो ठेलहेच बइठे रथे, त मोर बेटा गाड़ी में एती ओती घूमथस, त तेल डलवाथस? मैं डलवाथंव, मैं कन्हो गा जाथंव, तोर बेटा गाड़ी में तेल डलवाथंव मैं हा। ले त भाई के मोर बेटा ह नइ हे ना, त मोर स्कूटी म फुल टंकी करवा देबे, चल मैं तोला छोड़ दहा। चलाए जानथस? हाँ, एक महीना ले ट्रेनिंग करे हँव त कइसे नइ जानही चलाए? दादा, ना हो तोर संग मैं नइ जाऊँ, गिरावा देबे त, एकलौती मैं हे घर के। नइ गिरावँव, चल त एक घा बइठ के देख। मोर दाई ददा उल्टा मोला मार डारही, भई गे। अरे एक घा बइठ के तो देख मोर स्कूटी म। टाटा दई, टाटा। जा भाग टूरी, मैं स्कूटी रानी। तैं स्कूटी रानी, मैं बुलेट राजा। तैं स्कूटी रानी, मैं बुलेट राजा। बढ़ा लगा। ए! मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। बढ़ावा, बढ़ावा, बढ़ावा। हाँ, बढ़ा। हाँ गा। उठ ना, बीच में काबर आथस? हाँ गा। तैं डब्बा सब्बा धरे नइ हस, तैं खाली एकेच गिलास पीबे? हाँ गा, डब्बा में नइ देते। ए, मैं डब्बा धरे हँव, ए दे, एक गिलास पिहाँ अउ डब्बा में झोंकहाँ। हर काला पिहाँ पिहाँ कथस रे? त सरबत दे तो देथे गा, सरबत गा। एक गिलास पिहाँ, ओ दे ना, घरो मन बर लेगे हँव, पूरा डब्बा में झोंका झोंका के। अदे बताओं, ए देख, ए दे, माजा वाला डब्बा हे, छोटे वाला। इमा झोंका के लात हँव, तहूँ खा ले जा, तोर डौकी लइका खुश होही। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा है भाई? पेट्रोल डीजल बर लाइन लगाए हवन एमे। अरे बाप रे! भाग ए मेर ले, नहीं त कान मारा। भाग। ए, वो देख, वो देख, वो देख, वो देख। ए, आगे बेटा, दे, दे, दे पानी। 3 घंटा ले होगे, प्यास में मरत हँव मैं हा। त पी लेते ना पानी ला। मैं इस पानी ला पिहाँ कहिके नहीं पिए हँव। सब ला पी दे हे। घर परिवार के लिए नहीं सोचे तैं। पाँच नहीं आता। मैं सरबत के लाइन कहत रहें। ओ सार डीजल पेट्रोल के लाइन लगे से, सब डीजल पेट्रोल नहीं पास कहत हे। अरे कमाल करते हैं यार। जा त सब डब्बा में भर के फ्रिज में कर पानी। हाँ। नहीं भरा मैं, जा तैं भर, मैं टेंशन में हँव पूरा अभी। एक ठन डोकरा। तो उल्दे तो हाथ तनी भरबे। अबे साले। दे भरिया मैं। हमारे यहाँ ऐसा ही होता है। अउ कोई आय रिहिस का घर में वो? आत रहिस हे गोरी टूरी हा। कॉलेज छोड़ दिही का कहत रहिस हे। ददा, जाए बर लगही अब। ले जा। कइसे भुला गे मोंगरा के मया ला गा। मान जा, ए गोरी मान जा। कौन है रे? मोला छोड़ के भागे का टूरी हा? ले बेटा। कइसे रे लफाड़ू सारा, तैं हमर घर का करे आए हस? का करे आए हँव? अउ कोन ला मान जा, मान जा कहत हस? ये फंस गया सीएम। तोला का, तोला? तैं का कहत रहे? का कहे हँव? तैं गाँव के फालतू कछु काम नहीं कर सकस कहत रहे। वो तो आएच हस रे। डिलीवरी बॉय बन गे हँव। दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ। ए फूल काकर बर ए? डिलीवरी बॉय बन गे हँव। काकर बर ए, कोन ला मान जा कहे हस? डिलीवरी बॉय बन गे हँव, तोर बर लाने हँव दादा, ए दे, धर दे, दे, से तोर बर लाने हँव ता। ठीक। मैं ऑर्डर करे रहे हँव। लेकिन तोला देहे बर लाने हँव। अब डिलीवरी बॉय बन गे हँव, सब ते ऑर्डर पूरा तैं ऑर्डर करबे, मैं तोला लाके दहाँ। लेकिन ना, हाँ। तोला डिलीवरी बॉय के काम ला नहीं करना रहिस रे, तोला पुट्टी सुट्टी के काम ला करना रहिस। गर्मी के दिन में ना पुट्टी काम ठीक रथे। पैसा कमाए बर बे पुट्टी भी मारथन, करे बर पार्टी हमन सुस्की भी रांधथन भाई। अरे कुछ अच्छा काम कर यार, जब पैसा मिले दो पैसा। तहूँ फालतू फालतू असन डिलीवरी काम ला करत हस। एतका कन घाम हे, कहूँ मेर करिया के मर जाबे ता। कछु काम मन नहीं आतो, बहरा। पैसा कमाए बर बे पुट्टी भी मारथन, करे बर पार्टी हमन सुस्की भी रांधथन। गा, ठीक के टाइम में पेट्रोल सिरा गे ना। अब कहाँ मेर पहाँ मैं ह? दे तो गा, तोर गाड़ी के पेट्रोल दे गा। हाँ, कइसे सारा? आखिरकार घूम फिर के मोरेच कर आए ना, चिन्हत हस? कोनो डोकरा त नहीं जानत हस, है? वो पेट्रोल पंप में मार के भागे रहे। डबो डटा रे। कोन अस? वो पेट्रोल पंप में मार के भागे रहे ते तो। अच्छा, वही अस। त ज्यादा कचर मत कर, नहीं तो पेट्रोल नहीं दों मैं। कतना कतना लगाए हस पेट्रोल? 100, 150 अउ 200 अउ दे 500। रोम रोम भाइयों। कइसे रंग आने आने दिखाथे गा? हगा, ये नॉर्मल पेट्रोल हे, अउ ये सब मन पावर पेट्रोल हे। हाँ। हाँ, अउ दिसी दो कार वाला आधा लीटर डलवा के गिसे, तहूँ डलवा ले। हाँ, ले, आधा लीटर डाल दे, दिल डाल दे। चल खोल। लेकिन दाऊ, मैं अभी नाराज हूँ रे तोर से। हाँ, रहे ना डोकरा सारा नाराज। गाड़ी रूबिकॉन नीचे कर टॉन। धर डब्बा का। त नाराज हस गा? हाँ, नाराज हूँ मैं, हाँ। त पैसा मत ले ना। साला तैं मोला 10-20 ज्यादा दे, मैं खुश हो जाहाँ। हाँ, जतका ले ले। अरे साला रुक रे, ए, ये तो 80 रुपये हवे, रुक साला। अगर हम करें तो करें क्या, बोलें तो बोलें क्या? भागे, अबे नहीं, गोड़ ल टोरिहा तोर। अब ला ना, पैसा तो शुरू लहा, तेकर बाद पेट्रोल लगा। मोर दिल के लेखा जोखा हवय तोर हाथ म। कैसे? एकरा कैसे हस? तैं मोला कैसे खोज डारे? कैसे नहीं खोजिहें? एकदम आसान हे, एकर हवा धुरिया ल देखें। देखे त कोन बेंदरा लटकत रहे, पास आके देखे तैं रहे हस। रुख म रथे, चघे रथे, मैं तोला पहिली खोजथे, पूरा हकमका जाथे, कहाँ हे, कहाँ हे, कहिके हई। तेकर एकदम टेंशन म आके मैं रोथे, तेकर ते घर ले उतरथे। त? मैं तोर से नाराज हूँ। काबर नाराज हस? काबर नाराज हस? काबर नाराज हस? हई, हई? फोन ला कैसे काट दे रहे, हई? मोर फोन ला पूरा बात सुने बिना तैं फोन कैसे काटे? अरे, मैं ह ओती जात रहें, सरबत सिरा जाही कहिके भागत रहें त। दे लायस मोर बर। कहाँ के रहे दे? कहाँ निपोर सरबत? सरबत के लाइन कहत रहें मैं ह। मैं का जानों, वो पेट्रोल अउ डीजल के लाइन लगे रही सब। अरे पगला, तैं सोशल मीडिया नहीं चलास काय? अभी पेट्रोल अउ डीजल ह कतका महंगा होही, नहीं मिले कस होथे, पूरा लाइन लगे लागत हवय। जा तो देखबे, किसान मन के दुख हो गे हे। हाँ। तो लटपट में मिलत हे, उहू म कतका महंगा, कई घंटा लाइन लगे हवय, जा देखबे। कोई आतिस त मैं ला जल्दी उछलते त। हाँ गा, देख तो गा, मोर स्कूटी कैसे बंद हो जात हे घेरी घेरी, लटपट में चालू करके एत्ते दूर लाए हवं। ए हीरोइन, हाँ त कौन नहीं आता? तोर स्कूटी पेट्रोल मांगत हे वो, पेट्रोल डाल दे का? कत्ता हे लीटर? हाँ वो, एकर 200, एकर 150, एकर 500। डाल दो का? त जादा लगाथस गा डोकरा, पेट्रोल टंकी में 70 रुपया लीटर में देथे। अरे दादा रे! ए हीरोइन, हाँ, रात तो जन्मे रहे, 30 समय पेट्रोल टंकी गे रहे काय वो? अभी जाके देख, 105 रुपया लीटर होय हे। अउ डोकरा सोकरा मत कह, अभी भी हीरो हूँ। भारी हीरो। मैं 50 रुपया धरे हों गा, ओतके म दे। ए हीरोइन, 50 रुपया में का ही? 50 रुपया मोला दे, स्कूटी ले मेर खड़ा कर। अउ जे जगह तोला जाना होही ना, वो जगह मैं लेके जाहाँ, पीठ घोड़ी पाके। भाग डोकरा, चल स्कूटी, चालू हो जा। पेट्रोल ला तो डलवा ले वो। सज के संवर के निकले हे छप्पन छुरी। बाप रे! हल्का मचाही का रे। दादा, मोर भाई आथे। हाँ। एक ना ला जा, नहीं तो मोर जगह तोला जिंदा देखही, तोला जिंदा नहीं छोड़े। हाँ। जा, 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 जा। कैसे रे टूरी, तैं मेर का करत हस? हाँ गे, तैं तो छोड़े नहीं जाओ कहे, त मैं रेंगत रेंगत कॉलेज गे रहे, रेंगत रेंगत घर आत रहे, तो थक गए, ते बैठे हैं कने दुदान। कॉलेज गे रहे तो तैं एतके जंगल में का करत हस, मेर का बैठे हस? समझदारी नाम के चीज नहीं हे तोला। हाँ गा, घाम के दिन हे, देखत हवस, त थकिया नहीं मैं ह, त नहीं बैठे थोकन आराम नहीं करिहा। नहीं रे बहिनी, तैं जानत हस दई ददा मन भट्ठा गे हे, अउ तैं मोर एकलौती बहिनी अस, अउ तोला कुछ हो जाही त हमन के का होही? जानत तो हस आजकल के युग ला, तेकर बर डर लागथे जाने मोर बहिनी, त तैं थोड़ा समझे कर जाने। तैं तो घाम में नहीं निकलूं कहत रहे, कैसे निकल गे? अबे साले। चिंता होथे ना वो, बहिनी के चिंता नहीं होही वो। कसनो तोला जंगाथा, कसनो तोला कुछ भी कथा, लेकिन तैं बहिनी हस जाने। ओतके तारे छोड़े जा रहे थे ना गा। ले ना, कल ले छोड़िहाँ। कहाँ हे रे मोर हीरो, दिखतेच नहीं हे। ददा लास, ददा लास। चंदा कस चकोर मया म बइहा मोर। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। अरे बाप रे! ऐसे तोला हम कुछ दिक्कत बात थोड़ी होइस? ना, कोई दिक्कत नहीं है, मैं बढ़िया आया हूँ। कैसे, कुछ खा के आए? हाँ, आया हूँ। अरे तो मोरो लिए मैगी बना के नहीं ले आ रहे थे? अरे दई हरी तो कैसे बनाते हैं तोर बा? खदरी मुँह के अकेला अकेला खा के आथस। नहीं ला, मैं बना के लाहूँ। सुन ना, चल ना चॉकलेट खा जा। चल। अउ ना पेट्रोल डलवाबे, अब का महंगा हो गए पेट्रोल ह। हाँ हो। फुल करवाबे। हाँ हो। चल जाबो त। चुपा तुमन। कोन हे? ये वही गांव के लफाड़ू तो हे, गांजा पियत बैठे रहथे। अभी डिलीवरी बॉय के काम करत हे। एला नहीं कहत हँव, एला कहत हँव। मैं तुम्हार भौजी हँव जी। आ चुप ना रे, जगह जगह बोल रहा था भौजी हँव, भौजी हँव। मर गए मैं तो। बहिनी हँव वो। ज्यादा झन कर, मैं तो गाड़ी में पेट्रोल नहीं डलवा हँव। चुप थी, एला का हो गे, चल पहिली देख, फेर डॉक्टर घर लेके जाबो। ये चल दिस चंदा म। एला मैं टूरा ल बढ़िया कहे रहें, बढ़िया पुट्टी के काम सीख जा रे, पेंटिंग के काम सीख जा रे, बड़ पैसा हे ओमा। डिलीवरी बॉय के काम करत रहिस हे ये, डिलीवरी बॉय। ए दे, नमक के कमी हो गे, मर गया। ए, चल भाई घर चल, चल तहूँ, चल, चल, चल रे। तैहा मोंगरा के खुशबू ला ले ले ना रे। उठ भैया मन चल दिस, उठ ना, उठ ना भैया मन चल। चल दी। मैं अब क्यों होश में आता नहीं, छुपूं ये दिल क्यों पाता नहीं। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? ए, सुध भुला रहे हैं रे। सारा डरवा दे रही चीज दे। हाय, सपना में तो भैया मोर करा आय रहिस रे। हकीकत में आय रहिस हे, सपना में नहीं आय रहिस हे। हाँ। त? हाँ, हाँ, कभी भुला जाता। चल, चल, भाई, चल, संझा हो गया, जा, पहुँचा। वो अलग ही लेवल का बंदा था। अरे दाऊ, सुन तो। ए दाऊ, अरे, ए दाऊ। मैं भैरा का नहीं सुनाऊँ। अबे साले। ए तो देखे, आजकल के लइका मन ल सीधा सीधा गोठियाबे ना, तो हुरसे का जवाब देथे। अउ का तुमन के रहई, खा पी के निकलथा सारा होता के रात भर टूरी ल गोठियात हवा, काय पाथा? चल मोर संग डीजल पेट्रोल लेके आबो, तोला 10-20 दहा गुटखा खाए बर। 10-20? साला कैसे, कैसे? हई, 80 रुपये दे के भागे रहे। मैं जानत नहीं 80 रुपये, जतका ततका ले ले गए हैं। दाऊ, ओतका टाइम म टेंशन म रहे, अभी वो टेंशन म हवं। चल, मोर टेंशन ल दूर कर। चल, तैं मोर संग म डीजल पेट्रोल लेहे चल। त अभी रथिया का? त अभी रथिया नहीं जाबो, त कैसे जाबो गा, हई? दिन म छोड़ के रथिया जा सकते हैं। अरे दाऊ, अभी जाबो ना, त ब्लैक म मिलथे, अउ दिन म नहीं देते रे। हाँ। त चल ना यार। त मैं चल। का पाहा? गुटखा पानी दहात का आथे यार। रथिया हो गेगा, मोर दाई खोजत होही, कहाँ टूरा के दुआना गोठियात निकले रहे, महू मता। चल दे भाई, चल दे यार। 10-20 अउ दे दहा तोला, चल। ले चल। माता रे गो भाई।